ना खला तू देखा लोग तो लोग चलते हमार बियाह कट गेल बेटा अब हम कटे ना देम अपन बियाह ए भाई तो 60 बिया हमन ये कटनी है के हां 17 को तो 2020 में भाग गेल सब नहीं तो बात क्या होता लो का चाहता रहो कि यो खत्म हो जाए काश तो भैया घर आ गए आराम से बगल में से हाथ निकाल हाँ। चलो एकदम सीधा साधा लड़का नहीं ज्यादा कुछ फालतू मत बोली हो प्रविश नगर कीजे सब काजा हृदय राखी कौशलपुर राजा। हे भगवान हे प्रभु आज हमरा के हमरा बेटी से निपटारा करवा तो बस। जी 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 प्रणाम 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 बैठक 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 बैठे बैठी सब बैठी सब। अरे बबुआ जी बाप रे बाप ए आवे में कोई दिक्कत ना नु भइल ना ना एकदम ठीक से आ गेल बनी जा कोनो कमी ना हुई रुआ बुझली कि ना। हां हाँ त ई कह रउआ ठीक बानी हम तो ठीके बानी बाबू ठंडावा में तनी हमरा तनी दिक्कत बा हैं ना चली ठंडा में तो दिक्कत हो खबे करेला बुढ़ापा में तो सब की यहाँ लगभग वैसा ही बाटे। हां हां ठीक कहता खाइल पियल पहले के दे हां उ तो वहियो लौकता लोगता नु एकदम ए महाराज है 44 सीना 44 बताई मिलिट्री में हम जब रहनी बुझली कि ना मिलिट्री में जब रहनी तो वो घरी बाप रे अकेले जोन बाटे कई गो बने ओने कुत्ता ढेर होता रहे से कुकुर फेंक दो अनु का फेंके बाबू ना कुछ ना बाबूजी हम हम कहता है अच्छा अच्छा ना हम कहत तनी मिलिट्री में जब रहनी नु हां तो ए ले जो भीतर ले जो भीतर ले जा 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 बाबूजी यहाँ के हैं यहाँ के हमार लड़का बड़ा का कि छोटा का ना चिन्हत नहीं भैया हम उ बड़का है चिन्हत नहीं चिन्हत नहीं आई चिंता झगड़ू झगड़ू सार होए झगड़ू तब तो हमारो लागी नु तो बुझ गए ये दू आदमी हमरा की यहाँ माने बुझी की जैसे एगो बड़की भइले अनु आ इहो लइके माफिक होने बांधल बाड़े बुझी जी जी बांधल बड़े माने जाना का डिस्टर्ब होन का डिस्टर्ब ना हमें माने बुझी की उ माने लइके माफिक बुझी उनका के हमरा बहुत प्यार स्नेह से उनका के रखले बनी। अच्छा रात खा खोल दिले चोर चुहार ना आई अच्छा के ह और बाड़े होने बांधल बाड़े की महाराजा की देखी ना वो नहीं बाड़े औ कुकुरा आ कुकुरा मत कहीं हमरा खराब लागेला कुकुरा ना वो घर के एगो बन बुझी कि हमर संताने दाखिल बा ये महाराज कुकुर का नाम बेटा रख देले सो बेटा नान हो जाई ना होई एगो भावना के बात बाटे सुनो तरह बुझे नहीं कि ना बुढ़ावा कहत है संताने दाखिल बाटे कोई बुझे तोरा कहने जाके रहे के बा चुप लड़कियों कहीं करे प्रजाति के ना मिलियो कोई बाबू ए झगड़ू है ना ये है देखा ये पाहुन लोग आए हाँ हाँ ठीक सुन ना कानवा में सुन जाके जल्दी वो लोग के भेजा अनु जा देखा देखी वो को हाँ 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 तो सुनी ना बाबूजी भाई अगवे प्लास्टर भइल बा कि घरवा के अंदरो कुलबा मने बुझी कि हम अपन सारा पेंशन जोन बैठे कौन पेंसिल मतलब अरे महीनवा दिन रिटायरमेंट के बाद ना मिलेला अच्छा उ सब पेंशन अच्छा पेंसिल होला हाँ हाँ उ सारा पेंशन जोन बा अपन ताकत जीवन लगा देनी हो पिछाड़का जोन घरवा बानू उ तो हमार बाबूजी बना के गए। अच्छा हाउ जौन हौ जन ढाई स्टार्ट जो लौकत नहीं खूबे पीछे वाला घरवा हाँ लौकता ना उ छतवा आ बाबू आ हाँ हाँ आओ बैठा बैठा हाँ बस बैठे जा एकदम राजा हो जा ए गोल लगा तनी छोटा हां बैठी बैठी हाँ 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 रखे दी हाँ हाँ रखा भैया जी ले मैं पानी पी रख हाँ रख रसगुल्ला तुम्हारा ठीक ठाक बरे हाँ ना चुप रहबा बबुआ जी लेवे के हां हां खा लो ला हाँ हाँ खाए के ला ए दहिया पर चढ़ जाइबा ए धीरे धीरे होने ना रखेला पनिया है तो पहले खाई लो कि पहले पानी पी लो। ये मारा बिस्कुट एकदम करारा बा बानू बहुत सुंदर देखा हमरा ई उम्मीद रहला भगवान हमार कोनो काम बहुत सही करेले हनु है ना बस हम चोर लगा का बैठल बाटे अशुर एको शब्द बोलला सारे तो मुंह आते ये कहे ना जी हाँ हमार बेटी देख लो लेके आइल बड़ा संगतिया के रउआ लोग के यात्रा कुछ पूछता छे के होखे अपन
पूछ उछली है नु का नाम हटे काजल काजल हां करे ले डेनी डी हाँ का हो गेल तोरा कुछ ना ये आराम से काहे बैठ। हुआ के बादल लेके करतनी जी हमर नामे है बादल बादल हैं? करबो का हवा बिचला है बाबूजी और ये बता ए बाबूजी हां राउर किशमिश तो एकदम रसदार बाबू हाँ हाँ बाबू बहुत ए। महंगा मिलल बाटे 700 रुपए किलो हुए 50 ग्राम भाई, कीन खोल के के ले ना आई। बनीचरे हो का कनिज अच्छा नहीं है एक खेती बबुआ लगम नु पढ़ल लिखल हऊ काथा ना पढ़ल लिखल हऊ 10वां पास हमारी भाई है तना पढ़ ले बताऊं दे हैं बोलू कुछ अंग्रेजी में कुछ कोई दे ए बोल दे लड़की पसंद भी तोरा अरे अरे शर्माए के नहीं कर पहले पहले तो ना बियाह ना करके लड़का हो जाला संस्कारी हटे जन्नी बहुत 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 एकदम मैंने अब कोनो कमी ना हो कि रवा सबके हमके लइका निक नहीं के कल दांत चियार त पागल है। बे हां अरे अरे रंग पे मत जानो बियाह शादी होके जाता तो लड़का हंसी ना लड़का दिल के राजा हटे जन्नी अच्छा, तारीफ करत रहनी अच्छा ई जैसे वो लोग पूछताछ लेनी पूछ लो पसंद भी है लड़की पहले तू बता ना आइल बड़ा ससुराल में खाली खाए के पूछो बोलो पूछो लड़का तो बोलते बे जी लड़का तो बोलते बटे है बोलाकू है लेकिन ना बोलम अच्छा ये बता भौजी आगे बोला को कहते बोला तो पढ़े कैसे जात रहलू साइकिल से पैदल वो तो सारा साइकिल से? दातावा से बियाह करे बटे लड़का साइकिल जाता तो पीछे बैठते होई दूध का खाला हां हमर कापी किताब बैठत रहे। काफी किताब बैठत रहे ए बाबू बबुआ जी हाँ जी अच्छा ई कहत रहनी है कि दातवा साफ ना करैले का टूटी मारा तू तनी एती हो गेल बटे खैलन पियल हनु नकली नानू हा बे महाराज मिठाई उठाई के कुल लागल ई बटे कर तनी ई कर ई कर ई कर ना ई कर ई कर अरे काहे के चुप दातवा तक देखा ना दी हाँ, दिखाई जान दे। दिन बाबूजी, हैं? क्या? अरे देखी कितना बढ़िया दांत बा, देखनी ना टूटी ले मार पीटना हां मारपीट मत करी जे जाय दी। दातवा तनी देखाए तो तनी हमनी के शंका समाधान हो जाई जान दिन बाबूजी क्या हनु का चुपैला में कोनो भैया फायदा बा ना ना तो अब मैंने सच्चाई ये सब बात सुनना बता- चाहता नहीं तो हाँ, बताओ सच्चाई बात बताइए जी तो। जी जी क्या हनु हां हां कि हमारा तबीयत खराब हो गई रहे अच्छा अच्छा बहुत दुख के बाद तब कैसे रोग सब के बताए ना ना बा- ना तो रोवे के का चुप चुप ना ढका चित सब दूर ढका ढका क्या कही बाबूजी हां हां जब दिल के बाद जुबा पे आ जाला नु हां हां तो बर्दाश्त ना होगला अंदर से मैं आँख के लेटा भरी आ जाला जाए हम बानी नु इमोशनल कर देनी मारा आंख के नीचे को तनी बहरिया चला। जाए दे अरे इमोशनल जब आदमी होला नु ता शब्द पर ध्यान ना जाला कुछ चुप। कुछ कर दे अब आइल बड़ा बियाह करे खातिर की जे रोवे रोता हमेशा बैठे वाला बानी हम बड़का डॉक्टर के लगे इसके ठेका दे कलकत्ता रांची दिल्ली बॉम्बे बाबू कैंसर ना नु भइला बाबू ना ऐसा कबो शिकायत नहीं की अच्छा अच्छा बस अतने रहे कि डॉक्टर कहले रहे हां हां कि तबीयतवा खराब के बेरी हां हां कि तनी तनी गुटका खइयो तार मुंहवा फ्रेश हो जाए अरे बहुत बदमाश है डॉक्टर साला ना तो कभी कभार कभी कभार उहे बात रहला तनी से अब आदत धरा गइल अच्छा कहीं कमजोरी रेगुलर हो रह गई तो गांजो मार लेना कब कब और कमजोरिया में गोरी खाए कहले रहन अरे साला ऊपर माछी मारता रे जो देखा तारे कौन बात होता रे उनका पाहुन पसंद बड़ा नु आए उनका पाहुन पसंद बड़ा नु उहे पूछ लेते हाँ पूछ ली बाबू पान पियत्तर लागत मुंह में थे ई करियावा थी तो नहीं थे इतना पानी में तो हम पानी तो नहीं ए, थे पता चुप ढेर ना रो जाला ना ना चुप रही बाबू बाबूजी हैं? तो बाबूजी बस उतने अर्जी रहला नु कि रास्ता में गाड़ी छकड़ा में चल के आइल बनी सन हाँ और तनी कमजोरी लेखा फील होत हाँ, रहला बीमारी के देह अब बगले में पान रहला तो डॉक्टर कहला ही रहला खाए के बाबूजी रोड़ा पगला गइल बनी इन लइका नासा कर बाबूजी हमके लइका पसंद नहीं है। अरे तेरी जा काहे ई पान खाता गुटखा खाता कैसा लइका खोजे गइल ना बाबूजी से हां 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 अरे चुप हम एकरा से बियाह ना करो। अरे ना ना कंट्रोल कंट्रोल हो गई, हो गई, ले महाराज। होता नु अभी डॉक्टर नु कहले बा खाए के डॉक्टर कहले डॉक्टर कौन ऐसा डॉक्टर है कि नासा करे के कही
अरे नासा में डॉक्टर कहले बा अरे बंगाली डॉक्टर हां 4 टाइम गुटखा खाइए 2 टाइम गांजा पियो हमरा के कुछ नहीं के सुने के हम ही लेके से सारी देखले डॉक्टर तो मैं देखले देखले ना बाबू जी अरे सब नानू कहेला नासा नासा लड़की कबे के महाराज बात के काम करती करेला बात बुझत नहीं भैया इहे को करे बेइज्जती कराई के हम तातन थाने 75 भाई 75 अरे भैया का है देखी ऐसा बाबूजी देखी अरे एकर कोनो जरूरत नहीं हमनी ऐसा ही चल देखिए जाए बाबूजी ऐसा ही हमनी के चल बाबूजी जाए ए बाबूजी बात सुनिए बाबी। बाबूजी नासा को दवाइयों का काम करेला करेला, बुझत नु रहुओ गोड़ और दुखात होई तो कब मार ले तो कब ना हम ना मारिले हमरा के पिटवाई बा काम हमार करते ससुर के काला नहीं दे तोर मुंह तोड़ देब अभी सारी अरे नहीं के ठीक बा अरे कौन ए बाबूजी ए बाबू ए जा ना का पिटैला पपल बा छुड़ा ले नहीं जा ना अच्छा अच्छा का रास्ता फेरुआम ए मारा फेरुआम ओ छोड़ दे फेरुआम जा ना बाबू जा ना ओ के बच्चियों के बात जाओ बाप रे बाप छोड़ हटाओ ना अच्छा बाबूजी गोल लगता ए जा ना खुद जा बाप रे बाप यही तो कहता नहीं थारे 75 बनी तो नहीं थे दामाद कइले वाला तारा हमार बेटी हम चाहता नहीं बाबूजी कौन गुनाह कइले रह के को तो करियर खोजला ऊपर से पिया कर बाबूनी जेकरा करम में जौन हो अच्छा बताओ तेरा करम में सटत रही तू तो रह ना जाई तेरा करम में ना रह तो चल नहीं अगर ढीला रहती ना तो रउरा कह देती पिया कर लाइका लेसे अरे सब किस्मत के चीज है हम तो तबीयत सोतने वाला दोली मार दी हैं? दोली मार देलती अरे साला ई तो बहुत दिक्कत करता है बस रउरा ता शादी करके चल जाई मत में हमनी के और रहना है ठीक बात शादी कर आ देती तो नानू भइल बढ़िया बाटे कुल न सेड़ी लइका लइकी जोन बैठ सनु हमने की जाना आ चल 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 बियाह ना होई वही तो हम बताए तनी अरे ना होई रे चल त गइल अब का बियाह होई साले तू कहत चुप हमार दुकान खाली थला बल के तरह निमन लइता हाई हम अच्छा ये बताओ मिठाई को में से खइले रही से साले ते हम और दात ले तो धल में आए धल में दे ना हाउ दे एगो कोनो नी ई ना है हट दोसर दे कुछ हाई हाँ दे एगो मारी इस साल बियाह तो नहीं है भइले बाकी भगवान बड़े हम उधाने आइन में पैसा भी न दियाई हाँ का हो गया?